हमके छोड़ तू खुश रही हा ससुरा में जाके यार। हमके छोड़ तू खुश रही हा ससुरा में जाके यार। अब होई न कबो प्यार दीवाना उठा ली हथियार। अब होई न दोबारा प्यार दीवाना उठा ली हथियार। जी हाँ, तो आप सब कैसन बानी जा। आशा ना बल्कि विश्वास बा कि आप लोग बहुत मस्त होखब जा, बहुत खुश होखब जा। तो रउआ सबके हम बानी भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह, और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब, बहुत ही सुंदर हम सैड सॉन्ग यानी गम के गाना लेके आ गइल बानी। और रउआ सब अच्छा गावतानी, अच्छा माइटर रउआ सबके नइखे मिल पावत। तो आप लोग के भैया हो घबराए के ज़रूरत नइखे। ई अच्छा माइटर पावे खातिर ई हमार यूट्यूब चैनल के आप लोग सब्सक्राइब कर ली, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमारी यूट्यूब चैनल के ज़रूर सब्सक्राइब कर ली और घंटी के दबावल रउआ सब मत भुलाइब जा। और रउआ सबके बीच में बहुत ही दर्द भरा, बहुत ही दर्दनाक सॉन्ग लेके आ गइल बानी। और आशा ना पूरा बल्कि विश्वास बा कि अगर ये गाना के अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में जाके अच्छा से गायकी कर देतानी, तो पूरा भरोसा बा कि मार्केट में ये गाना आप सबके ज़रूर बाजी। तो आई जा रउआ सबके बीच में हम मुखड़ा सुनावतानी, आप लोग ध्यान से सुनब जा, गौर से सुनब जा और प्यार से सुनब जा ये भैया। तो कहे के भाव बाटे, सुनी जा। प्यार कह के कोइली हनी जिंदगी के बराबादी, तोड़ के वादा जाताड़ू दूसरा से कह के शादी। दो बार एकरा के गायब जा। प्यार कह के कोइली हनी जिंदगी के बराबादी, तोड़ के वादा जाताड़ू दूसरा से कह के शादी। हमके छोड़ तू खुश रही हा ससुरा में जाके यार। हमके छोड़ तू खुश रही हा ससुरा में जाके यार। अब होई न कबो प्यार दीवाना उठा ली हथियार। अब होई न कबो प्यार दीवाना उठा ली हथियार। तो अगर ये गाना आप लोग के अच्छा लगता तो आप लोग हमार मोबाइल नंबर पर संपर्क करी जा, जवन कि मोबाइल नंबर हमार बाटे 98-350-77-203। एक बार और नंबर हुआ सब नोट कर लीजा, 98-350-77-203। तो आप लोग इन नंबर पर कॉल करी। आप लोग के बीच में बहुत ही कम से कम चार्ज में इस सॉन्ग दिहल जाई। तो आप लोग हमार फुल वीडियो वही तर देखत रही जा, आशीर्वाद देते रही जा। फिर मिलल जी अगला वीडियो में। थैंक यू सो मच, लव यू।